नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोलात मोफत कॅन्सर तपासणा शिबिर. अंकोला. कारवार जिल्हा अंकोलाच्या क्रैस्त मित्र आस्पत्रेत 16 आणि 17 डिसेंबर 2023 दिसा मोफत कॅन्सर तपासणा शिबिराचे आयोजन केला असे रोटरी अंकोला रूरल क्लबचे अध्यक्ष हर्षा नाईक यांनी माहिती दिला. ते मी कारवारच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे उलयत आले. या मोफत कॅन्सर तपासणा शिबिरात नारायण कॅन्सर आस्पत्रेचे 4 तज्ञ डॉक्टर या शिबिरात भाग घेतले. या शिबिरात तपासणा वेळार कोणाक कॅन्सर रोगाची लक्षणा दिसल्यार त्या रोग्याक कॅन्सर मुक्त जातपर्यंत सगळे उपचार मोफत करतले. कारण रोटरी क्लबचा उद्देशच अंकोला प्रदेश कॅन्सर मुक्त करतो असो आसा. हे शिबिर 16 डिसेंबरा सकाळी 9:30 वाजता सुरू जावन सांजेर 6 वाजपर्यंत सुरू उरतले. तसेच 17 डिसेंबराक 9:30 ते दनपारा 2 वाजपर्यंत सुरू उरतले. कॅन्सर या रोगाची लक्षणा अखेरच्या वेळार कळू येता म्हण प्राणहानी जावची शक्यता जास्त उरता. तशें म्हण कॅन्सराची लक्षणा उरल्यार बेगीत उपचार करूंक बरें जातले या उद्देशान हे मोफत कॅन्सर तपासणा शिबिराचे आयोजन केल्ले आसा. या शिबिराक जास्तीत जास्त संख्येन हजर रावन या शिबिराचो लाभ घेवचो अशें आयोजकातर्फे सार्वजनिकाक कळयला. या पत्रिका गोष्टीत डॉक्टर संजय नाईक, सदानंद नाईक, कौस्तुभ नाईक आणि इतर हजर आशिल्ले. ಈವ್ನಿಂಗ್ 6 o'clock ಅಂದ್ರೆ ಕ್ಯಾಂಪ್ ಅಲ್ವಾ. ಸೊ 6:30 ನಂತರ 11:30 ಬೆಳಗ್ಗೆ 9:30 ಮತ್ತೆ 2:00 ಮಧ್ಯಾಹ್ನ. ನಾರಾಯಣ ಮೇಜರ್ ನಾರಾಯಣ 4 ಡಾಕ್ಟರ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್ ಹೆಡ್ ಅಂಡ್ ನೆಕ್ ಆಂಕಾಲಜಿಸ್ಟ್ ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್ ಆಗಿರ್ತಾರೆ. ಆಂಕಾಲಜಿಸ್ಟ್ ಆಗಿರ್ತಾರೆ, ಗೈನಿಕ್ ಆಂಕಾಲಜಿಸ್ಟ್ ಆಗಿರ್ತಾರೆ. ಅದು ದೇ ಆರ್ ಇನ್ ದ ಸ್ಪೆಸಿಫಿಕಲಿ ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್. ಈ ಒಂದು 3-4 ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ನುರಿತ ವೈದ್ಯರಾಗಿರ್ತಾರೆ. ಈ ತಪಾಸಣೆ ಅಷ್ಟೇ ಉಚಿತ. ತಪಾಸಣೆ ಉಚಿತ, ಮೇಜರ್ ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್ ಉಚಿತ. ಅಂದ್ರೆ ಇದರ ಉದ್ದೇಶ ಏನಂತಂದ್ರೆ ಜನರಿಗೆ ಲಾಸ್ಟ್ ಮಿನಿಟ್ ಹುಡುಕೋದಷ್ಟೇ. ಹುಡುಕೋದಷ್ಟೇ. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. अंकोलात अनधिकृत ब्युटी पार्लर बंद करची राज ब्युटिशियन संघटनेली मागणी. अंकोला. कारवार जिल्ह्याच्या अंकोला शहरात परराज्यातल्या महिलेक ब्युटी पार्लर घालूक पूरसभेन अनुमती देऊन तालुक्याच्या स्थानिकाचेर अन्याय केला. ते ब्युटी पार्लर बंद करू जा असे ऑल कर्नाटका ब्युटिशियन असोसिएशन संघाचे राजाध्यक्ष नागवेणी एन हेमी आरोप केला. कारवारच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे उलयताना त्यांनी सांगले की सुषमा नावाची नेपाळी नृत्य करूक येयली महिला नंतर अंकोलात ब्युटिशियन कोर्स न करता अंकोलाच्या काही गण्य व्यक्तील्या प्रभावान अनधिकृत ब्युटी पार्लर घालन खऱ्या ब्युटिशियनाचेर अन्याय झाला म्हण संबंधिताक तक्रारीची मनी दिली तरी कोणीच आमका न्याय दिलना असो त्यांनी आरोप केलो. काही दिवसा पयलीं जिल्हाधिकारीकडे तक्रार करतरेत 2 महिने ब्युटी पार्लर बंद दवरलशकन परत राजारोस सुरू दवरला हेची तक्रार आमदार आणि मंत्र्याकडे केला. नेपाळ राज्यातल्यान अंकोला येऊन कसलोच अधिकृत दाखलो ना असताना अंकोला पूरसभेन पार्लर खोरूक अनुमती दिला. जाल्यार घरात पार्लर घालूक अनुमती कोणाकच ना तरी घरात पार्लर केला. इतलेच न्ही तर परराज्यातल्या महिला खाण ही सुषमा नावाची महिला ब्युटिशियन प्रशिक्षण देऊन आणि पार्लर अंकोला घालूक अवकाश करून स्थानिकाल्या पोटार आड येता असो त्यांनी आरोप केलो. म्हण संबंधित ब्युटी पार्लर बंद करची मागणी या वेळार केली. या वेळार पत्रकार परिषदेत प्रमुख शोभा कांबळे, सुबिना नायक, सुवर्णा पालनकर, श्वेता शेट्टी, अंजली रायकर, दीपाली नायक आणि इतर ब्युटिशियनाचे प्रमुख हजर आशिल्ले.
ದುರ್ಗದಲ್ಲಿ ಕುಮಟಾದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಪುರಸಭೆಯಿಂದ ಹಿಡಿದು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಹ ನಾವು ಮನವಿಯನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಕೊಟ್ಟಾಗ ಒಂದು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಇವರು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆ ಮನವಿ ಮುಖಾಂತರ ಮೇಡಮ್ ಅವರು 2 months ವರೆಗೂ ಶಾಪ್ನ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವಾಗ ಹೇಳ್ತಿದ್ದಾರೆ ಅವರು ನಾವು ಬೇರೆ ಒಂದು ಆಟೋ ರಿವ್ಯೂನಿಂದ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಮಾಹಿತಿ ನಮಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಸೊ ಆ ಮಾಹಿತಿಗಳ ಉತ್ತರಗಳು ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಸೊ ಕೊನೆಗೆ ನಾವು ಕಳೆದ ವಾರ ಮತ್ತೆ ಹೋಗಿ ಸಚಿವರಾದಂಥ ವೈದ್ಯರ ಮಕ್ಕಳವರು ಹಾಗೂ ಸತೀಶ್ ಅವರನ್ನ ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಒಂದು ಮೂಲಕ ಕಾರಣ ಮಾಧವಮಣಿ ಸರ್ ಅವ್ರನ್ನ ನಾವು ಫಸ್ಟ್ ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಯಾಕಂದರೆ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲೋದ್ರೂ ಕೂಡ ಇದು ನ್ಯಾಯ ಸಿಗಲಿಲ್ಲ. ನಮಗೆ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ನೀವು ಜನಶಕ್ತಿ ವೇದಿಕೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಮಾಧವಮಣಿ ಅವರನ್ನ ನೀವು ಒಂದ್ಸರಿ ಸಂಪರ್ಕ ಮಾಡಿ ಅವರು ಒಂದು ನಿಮಗೆ ಬೆಂಬಲ ಇರ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಸೂಚನೆಯನ್ನು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟರು. ಅದ್ರ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಕಷ್ಟಸುಖಗಳ ಬಗ್ಗೆ ಅವರು ವಿವರವಾಗಿ ಸಂಕ್ಷಿಪ್ತವಾಗಿ ಅವರಿಗೆ ತಿಳಿಸಿದ ನಂತರ ಅವರು ಸಹ ನಮಗೆ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಮಾಡಿದ್ರು. ಸತೀಶ್ ಅವರು ಹಾಗೂ ವೈದ್ಯ ಮಕ್ಕಳವರು ನಮಗೂ ಕೂಡ ಅದು ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಅವರು ಕೂಡ ಖುದ್ದಾಗಿ ಅವರನ್ನ ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಮಾತಾಡಿ ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲ ರೀತಿ ಒಳಗಡೆ ಒಂದು ವಿಚಾರವನ್ನು ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೂ ಕೂಡ ಇದು ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಕಾರಣದ ಕೈಗಳು ತುಂಬ ಇರೋದ್ರಿಂದ ಅದು ಸಮಸ್ಯೆ ನಾವು ಬರೀ ಹೋಗಬೇಕಾಗಿದೆ. ಇದರಿಂದ ನಮಗೆ ತುಂಬಾ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾವು ಈ ಪ್ರೆಸ್ ಮೀಟ್ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಕಡೆಯೂ ಕೂಡ ದಾಖಲೆ ಇಲ್ಲದೇ ಲೈಸೆನ್ಸ್ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಮಗಾದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಡಿ, ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಡಿ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಒಬ್ಬೊಬ್ಬರಿಗೆ ಮಿತಿ 2 days 2 days 1 days ಅಲ್ಲಿ ಕೂಡ ಅವರಿಗೆಲ್ಲ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಲೈಸೆನ್ಸ್. ಅದು ಯಾವ ರೀತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ? ನಾವು ಮಾಹಿತಿ ಹಕ್ಕುಗಳಲ್ಲಿ ಹಾಕಿದ್ರೆ ಅವರು ನಮಗೇನು ಪುರಾವೆಗಳನ್ನ ಕೊಡಬೇಡಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಯಾಕೆ ಕೊಡಬೇಡ್ದು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ನಮಗೆ ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿದ್ದಾರೆ, ಅವರೆಲ್ಲ ಕೊಡಬೇಡ್ದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತಾರೆ. ಸೊ ಸ್ವತಃ ನಾನೇ ಖುದ್ದಾಗಿ ಸುಷ್ಮಾ ಅವರನ್ನ ಇರೋದು ಯಾರು, ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಯಾರು, ಅದು ನಮಗೆ ತುಂಬ ಅನುಮಾನಾಸ್ಪದವಾಗಿ ಉಳಿದಿದೆ. ಎರಡನೇದಾಗಿ ಏನಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಪಾರ್ಲರ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಆದರೂ ಸಹ ಅವ್ರನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿ ಪಾರ್ಲರ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲೂ ಕಮರ್ಷಿಯಲ್ ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲ. ಹಾಗಾದ್ರೆ ನಾವು APವರೆಗೂ ಅದರ ಒಂದು ವಿಚಾರದೊಳಗಡೆ ನಾವು ಅದನ್ನು ಮನವಿ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರು ಕೂಡ ಇದುವರೆಗೂ ಬಂದು ಅದನ್ನು ಸಹ ಅವರು ತಗೊಂಡಿಲ್ಲ. ಮನವಿ ಪತ್ರ ತಗೊಂಡು ಇದುವರೆಗೂ ಅದು ಸರ್ಚ್ ಕೂಡ ಮಾಡಿಲ್ಲ. ಹಾಗಾದ್ರೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಾಡೋರಿಗೆ ಅವಕಾಶ ಇದೆ, ಹೊರಗಡೆ ಮಾಡೋರಿಗೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಈಗ ಆಲ್ರೆಡಿ 2-3 ಸ್ಟೂಡೆಂಟಿಗೆ ಒಂದು ಕೆಲಸ ಕಲಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದೇ ರೀತಿ 10 ಜನಕ್ಕೆ ಕಲಿಸ್ತಾರೆ. ಈಗ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಪ್ಲಾನ್ ಇದೆ. ಅವಾಗ ಸ್ಥಳೀಯವಾಗಿ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾರೆ, ಹೊರ ರಾಜ್ಯದವರೇ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಪಾತ್ರಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. 25-30 ವರ್ಷದಿಂದ ಏನೊಂದು ಎಲ್ಲ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾರೆ ಅನ್ನೋದು ನಿಮಗೆ ಆತಂಕ ಆಗಿದೆ. ನಾವು ಒಂದು ಮನವಿಯಿಂದ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸೊ ಯಾಕೆಂದ್ರೆ ನಮಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿ ಇದರಲ್ಲಿ ಒಂದು ನ್ಯಾಯ ಸಿಗುತ್ತೆ ಅಂತ ನಾವೀಗ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಹೊರಟಿದ್ದೀವಿ. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.